नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। कारवारच्या 18 ग्रामपंचायत व्याप्तीच्या 499 वसती घराचे मंजुराती आदेश पत्र आमदार सतीश सैल यांनी वितरण केले। कारवार तालुक्याच्या 18 ग्रामपंचायत व्याप्तीच्या वसती रहित आवश्यक कुटुंबाक वसती योजनेचो लाभ मेळसाठी कर्नाटक सरकारा वतीन जिल्हा पंचायत उत्तर कन्नड आणि जिल्हा पंचायत कारवार वतीन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार तसेच कर्नाटका स्टेट मार्केटिंग कम्युनिकेशन अँड ॲडव्हर्टायझिंग लिमिटेड बेंगळूर हे जे अध्यक्ष श्री सतीश कृष्णा सैल हेमगेल हस्तान कारवारच्या 18 ग्रामपंचायतीच्या 499 जणांक 2022-2023 सालाच्या बसव वसती योजनेमार्फत मंजूर झालेल्या व्यक्तीक आज 1 मार्च 2024 दिसा घर मंजुराती आदेशपत्र वितरण करून तेमी उलयताले। कारवारच्या जिल्हा रंगमंदिरात या कार्यक्रमाचे उद्घाटन करून तेमी कारवार तालुक्याच्या विविध ग्रामपंचायत व्याप्तीच्या पीडीओ बद्दल ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकाली तक्रार ऐकून घेऊन सरकाराच्या मेळचे येवजण नागरिकाक अडथळो न हाडता विना तक्रार लाभ दिवचो सल्लो दिलो। या वेळार कद्रा, अस्नोटी आणि घाडसाय सारख्या बऱ्याचशा पीडीओक धारेर धन योग्य सल्लो दिलो। आपल्या क्षेत्रात कोणाकय सार्वजनिकाक कसलो सरकारी कामात अडथळो आयल्यार थेट आपल्याक संपर्क करा असो सैल यांनी या वेळार सार्वजनिकाक भरोसो दिलो। कारवार तालूकिನ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ನಲ್ಲಿ ಬಸವ ವಸತಿ ಯೋಜನೆಯಡಿ ಆಯ್ಕೆಯಾದ ಫಲಾನುಭವಿಗಳಿಗೆ ಕಾಮಗಾರಿ ಆದೇಶವನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡುವುದು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ। ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದಂತ ತಹಶೀಲ್ದಾರ್ कारवारದವರು, ನನ್ನ ಈ कारवार ತಾಲೂಕಿನ ಎಲ್ಲ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಇವತ್ತು ನನಗೆ ಗೊತ್ತಾಯ್ತು ಎಲ್ಲ ಅಧ್ಯಕ್ಷರು ನನ್ನ ಪರವಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಈ ವೇದಿಕೆಯನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿ ಅಂತ ನಾನು ಹೇಳ್ತೀನಿ। शिरसीत उदका अभावान टँकरा मार्फत उदक विकत घेऊन कृषी जमनीक पुरवणी करची कृषिकाराली परिस्थिती। शिरसी वर्धा न्हंय घाईल्या बांधान साठिल्ले उदक बरेचसे टँकरा मार्फत कृषी जमनीक वयता जाल्यार हे फुकट मेळचे उदक काही कारणान नाइलाजान याच रैताक हजारांशी रुपये दिवन विकत घेऊन टँकर मालकाले किशभरची पाळी येयला अशें आयकूं येता। दर वर्सापेक्षा या वर्साक फेब्रुवारी महिन्यात उदक कमी जाल्ल्यान या भागाचे रैत संकटात पडलात। कशा तरी करून आपली जमनीची पीक बऱ्या रितीन जावची जाल्यार उदक विकत हाड तरी शिपू जाय म्हूण टँकरान उदक हाड टँकर मालकाक पयस दितात। या भागाचे काही बोरवेल सुकिल्ल्यान उपाय ना जावन कर्ज करून तरी उदक विकत घेवचे पडले। होबळी व्याप्तीत 250 हेक्टरापेक्षा जास्त सुपारी माडी आसात। 30% पेक्षा जास्त भागात रैत टँकरा उदकाचेर अवलंबून आसात। एक टँकराक 300 रुपये असून काही रैताली स्वतः टँकर असून बोरवेल आशिल्ल्या रैताकडच्यान उदक घेवन वापरतात। भाड्यान एक टँकर उदकाची किंमत 800 ते 1000 रुपये दर आसा म्हूण वर्धा न्हंयच्या बांदाराकडच्यान उदक हाडतात अशें काही रैत सांगतात। वर्धा न्हंयच्या बांदाच्या वयल्यान पंपसेटान टँकरात भरून टँकर मालक विकतात। दर दिसा 25 पेक्षा जास्त टँकराचे उदक ह्या न्हंयेंतल्यान विक्री जाता। काही जण हेच उदक पिवसाठी या टँकर मालकाकडच्यान विकत घेतात। अणशी बाडपोली श्री सोमनाथ देवालो वार्षिक उत्सव शनिवार 2 मार्चाक। जोयडा तालुक्याच्या अणशी बाडपोली श्री सोमनाथ देवालो वार्षिक उत्सव शनिवार तारीख 2 मार्च 2024 दिसा असून प्रतिवर्षाप्रमाणे सकाळी श्रीचे धार्मिक कार्यक्रम 10 ते 11 वाजपर्यंत श्रीचो अभिषेक, 11 ते 1 पर्यंत श्री सत्यनारायण पूजा, दनपारा 2 ते रात्री 8 वाजपर्यंत अन्न संतर्पण, 9 ते 10 वाजपर्यंत श्रीच्या फळफळावळीचो लिलाव, रात्री 10 वाजताना श्री सोमनाथ नाट्य संघ बाडपोली हेमी श्री चंद्रकांत नाईक केरवडी कारवार हेम बरयले हास्यमय आणि कौटुंबिक कोंकणी नाटक बंधन प्रेमाचे हे नाटक सादर करतले। या उत्सवाक भक्तान हजर रावन श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें बाडपोलीच्या श्री सोमनाथ देवस्थान कमिटीन कळयला।
मॅजिक बॉय क्रिकेट असोसिएशन अस्नोटी हेमी आयोजित केला. कारवार तालुक्याच्या 8 ग्रामपंचायत व्याप्तीचे टेनिस बॉल ओव्हरऑल क्रिकेट टुर्नामेंट 30 आणि 31 मार्च 2024 दिसा. एंट्री फी 2000 रुपये, ॲडव्हान्स फी 1000 रुपये. फक्त 24 टीम मात्र स्वीकारतले. पहिली नोंदणी केल्ल्याक पहिली आद्यता. खेळगड्यान तेमतेम गेल्या ग्रामपंचायत व्याप्तीच्या टीमीत मात्र खेळचे. खेळगड्याक जेवणाची आणि थंड पेयाची व्यवस्था असा. ॲडव्हान्सा विना टीम नोंदणी जायना. एंट्री फी ऑनलाईन पे करू शकता. नोंदणी अखेरची तारीख 23 मार्च 2024. पहिल्या विजेत्याक 21,000 आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 11,000 आणि ट्रॉफी आणि इतर बक्षिसा. जागो अस्नोटी शिवाजी हायस्कुला लागी. कारवार तालुका व्याप्तीच्या 8 ग्रामपंचायतीपैकी अस्नोटी, मुडगेरी, हणकोण, गोटेगाळी, कद्रा, घाडसाई, मल्लापूर, देऊळबक्की, केरवडी, वैलवाडा, किन्नर, कडवाड, शिरवाड, अमदळी, चेंडिया, तोडूर, चित्ताकुला आणि माजाळी या ग्रामपंचायत क्षेत्रातले कोणी खेळगडी खेळू शकतात. अधिक माहितीसाठी स्किनाचे दिल्ल्या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.